भैया, एक चीज ये भी है कि हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री जी ला लोकप्रियता में दूसरा स्थान मिले हे, का कहू आप ए बारे में? वो लोकप्रियता में दूसरा स्थान मिले हे, तो ओला कोई यहाँ छत्तीसगढ़ के जनता ह खुश होके नहीं दे हे। ओला तो राष्ट्रीय जो पार्टी है, जो केंद्र में बैठे है, ओला खुश करे बर दे हे। काबर आज आदिवासी मुख्यमंत्री बने के बावजूद भी जंगल अभी नए रायगढ़ में जो कटत हे, ओखर पूरा छत्तीसगढ़ में विरोध है, ओखर छत्तीसगढ़ में विरोध होए के बावजूद भी ओला पुरस्कार मिलत हे। तो ये तो बहुत सोचने वाली बात है। या तो सीधी सीधी बात, ऊपर में जो बैठे है केंद्र सरकार में, ओला छत्तीसगढ़ से धन ज्यादा मिलत होही, तेखर सेती ओला खुश करे बर पुरस्कार दिया। छत्तीसगढ़ के आदमी लोग घूम घूम के ले। आज छत्तीसगढ़ में राम राज आही करके लोकसभा, विधानसभा, पार्षद चुनाव, यानी ट्रिपल इंजन की सरकार आगे, ट्रिपल इंजन की सरकार आगे। छत्तीसगढ़ का लोगन मन इतना वो वोट दिस हे, भर भर के वोट दिस हे तीनों में, तो ट्रिपल इंजन की सरकार आगे, राम राज्य आही करके हमन सुने रही है, कौशल्या माता के जमीन है, राम यहाँ के भांचा है, तो बहुत खुश होके सब झन वोट दिस हे और ट्रिपल इंजन की सरकार बन गे। बाकी वो राम राज हमन ला कहीं देखे नहीं मिलत हे। आए दिन हमर दाई महतारी मन एक झन अभी चलना मुश्किल हो गए। अभी कई सारा घटना हो गए है कि अभी यहाँ मर्डर इतना होथे छत्तीसगढ़ में, जेखर कोई सीमा नहीं है। मोला तो लगथे कि ये राम राज में ये चीज होना नहीं चाहिए ना भाई। जब राम राज, जब ट्रिपल इंजन की सरकार हो गए, छोटे छोटे घटना होथे और बहुत सारा बड़े बड़े अपराधीकरण के जो आदमी छत्तीसगढ़ में अपराधी करथे, मन नहीं पकड़ावत है। ओकरे सेती मिलिस होही लोकप्रियता। हाँ, बस लोकप्रियता, जैसे कि अब बड़े आदमी यहाँ तोमर बंधु घलोक रिहिस, तहू ला यहाँ छत्तीसगढ़ में पकड़ नहीं सकत हे, जो बड़े बड़े क्राइम करत हे, ते मन नहीं पकड़। ये कोई राम राज्य है? राम राज्य में तो आदमी खुश होना चाहिए, खुश नहीं है। ये बेरोजगार आदमी मन घूमत हे, लइका मन सब पढ़े लिखे, ये कोई राम राज्य है? दूसरी बात, यही सब में लोकप्रिय होइस होही ना, तभी तो मिलिस। हाँ, तो भाई वही चीज तो बतात हूँ भाई, ऊपर में जो बैठे हे, मुखिया बैठे, तेला खुश करे बर यहाँ के मुखिया ल देवत हे। वो दोनों झन आपसी चर्चा होत नहीं। छत्तीसगढ़ के जनता ला आप मन सर्वे करके देख लो, कोई छत्तीसगढ़ में बहुत सुंदर काम करत हे, जेमे आदिवासी भाई मन खुश हे का, जेखर वजह से वो पुरस्कार दे हे का? एक बार आप मन सब न्यूज वाला मन सर्वे करके बता, न्यूज चैनल वाला भाई मन ह, मान लो जाए मुख्यमंत्री ले कोई सवाल पूछथे, तो छत्तीसगढ़ बेरोजगार के बारे में सवाल पूछथे, तो वो दूसरा जवाब देथे, मोदी जिंदाबाद किथे। वही जो सवाल के जवाब है, वो देना चाहिए ना भाई। न्यूज वाला मन किथे कि मान लो जाए यहाँ जो शिक्षक मन के जो भर्ती रहिस हे, ओखर ऊपर कुछ बोले बर ओला पूछिस हे पत्रकार मन, तो दूसरा जवाब देथे, मोदी की जय किथे। अरे भाई, जो सवाल जो जवाब है, ओखर उत्तर देना चाहिए ना। तो ये कैसे मुख्यमंत्री, हमन तो समझ में नहीं आथे, हमन तो ये 3 साल ये में कैसे बिताही ते समझ में नहीं आथे।